समदिरकुन जय सेवा दादलेर, इदु महादेव मंदिर। इगे मंदिर तगा नंदी अनि शिवपिंडु पेन मंता। इदु तोलेता गड़े माता पेन आंदु। सूड़ाट दादलेर, सूड़ावच्चु, सूड़ाट बहन मंता। इदु बाई पूरा पुरानातल तोलेतल वाता बेरे मंदिरु। सूड़ाटु, सूड़ाट दादलेर। इदु मंदिर तरपो पेन शिवपिंडु अनि नागोबालु पेन मंता। इदु महाशिवरात्रि गा तेना पूजा उंदी रंड मुंद रोजना पूजा इरंतेरु। इगे पूजातक जवा परमकी बती इंके ते वेल्ले पब्लिक पूजात नेटी वासी दर्शन की सोत्तेरु। सूड़ा दादलेर, इदु पेन आंदु मंदिर तुन रोपो। सूड़ाट दादलेर। वेल्ले चोकोटना मंदिर, वेल्ले इतल मंदिर, पेन गड़िकीता मंदिर आंदु। सूड़ाट दादलेर, इच्चोर सूड़ाट। बच्चोर पेरसा मर्रा सूड़ाट दादलेर, मंदिर पोरोन मर्रा। इत्तेके सूड़तेके रियल जा सूड़तेके अब्बब्बा बता पेरा मनरा। इच्चोर वड़ी दुंदर वाड़तेके अरनल गूड़ी। इत्तेके उंदी पेनदा, इके पेन मंता इनवाल उंदी नाकते नमकम मंता। बारितेके इच्चोरु उंदी बंडगिर कूड़वाक इत्तेके सूड़ाट दादलेर, बच्चोर सूड़ाट दादलेर। मंदिर तरपोन बच्चोर पेरा मर्रा आता सूड़ाट दादलेर। इदु बाई पवित्रमैन मंदिर इंदवच्चु। बारितेके इगे पूजारिन पूस कीसिकुनु उंदी उन करी कीकरान गोष्ठी वेहकितोन बतिगे पूजारी सेल्लोर, शिवरात्रि पूजा मत्ता, शिवरात्रि तेवा परमकी नेंड वातम दादलेर, दर्शन कीतोम सूड़ाट दादलेर। इद मंदिर सिरकोंडा मंडल कोंडापुर ग्रामम नगा 1 किलोमीटर लक मनंता। सुड़दाल बस्केट गिर वाकड़ते सिरकोंडा पूल वेड़सिकुनु मट्टी रोड मनंता। इग्गे वासिकुनु मंदिर ता दर्शन येता वच्चु। समदिरकुन जय सेवा, जय सेवा, जय सेवा।